दिगम्बरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भानुकोटिभास्करं भवानि तारकं परं नीलकण्ठनिस्थितार्थदायकं त्रिलोचनम् काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे मुक्तिमुक्तिदायकं सहस्रचारु विग्रहं भक्तवत्सलं सितं समस्तलोकविग्रहं किङ्किरीन सङ्कटी काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभितागमण्डलं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे रत्नपादुका प्रभाविरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदर्शमोक्षणं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे अट्टहासभिन्नपद्मजाण्डशोषसन्तति वृष्टिपातनष्टपापजालमुग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुरादिनाथकालभैरवं भजे कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैर्यलोभकोपतापनाशनं ते प्रयन्ति कालभैरवनिसन्निधिं इति शिवशङ्कराचार्यविरचितं कालभैरवाष्टकं सम्पूर्णं श्री स्वामी समर्थ गुरुदेव